नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल। तो आप सभी के बता दें कि अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं कइले तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर ली। काहे से आज हम बहुत सारा विवाद के जो खुलासा करे वाला बानी और अब आप सभी के जितने भी 2 दिन से विवाद चल रहल बा विशाल सिंह और जौन यूट्यूबर बाड़न महेश पांडे जी के बीच जौन जबरदस्त आप सभी के भोजपुरी में तहल्का विवाद नज़र आ रहल बा। एकरा के हम क्लियर कर दी जौन की महेश पांडे और जौन विशाल सिंह के जबरदस्त मुकाबला देखे के मिलत आप सभी के विवाद के मुकाबला हटे। और रउआ के बता दी कि बस एकही गो चीज़ के जौन बात लफड़ा बाटे, एकही गो चीज़ से लफड़ा आगे बढ़ल बाटे। ई बात बाटे कि उ विशाल सिंह जाके उनकरा से बोलवा देवन कि बताओ भोजपुरी के शेर कौन ह? भोजपुरी के सलमान खान कौन ह? तो आप सभी के क्लियर कर दी, वीडियो को स्किप ना करें और आप सभी के लास्ट में हम यहाँ के प्रूफ के साथ अभी सभी रउआ के बता देतानी कि भोजपुरी के सलमान खान कौन ह और भोजपुरी के बादशाह कौन ह? दोनों में आप सभी पूरा वीडियो को देखी और आज हम क्लियर कर देतानी काहे से बहुत सारा विवाद यही दोनों एक्टर के लेके होला, यही दोनों सिंगर्स के लेके होला। आप सभी बड़ी ई दोनों आपस में लड़ेला सन और एकरा के देख-देख के पूरा भोजपुरी में जे समझेला, बोलेला पूरा बिहार और झारखंड, यूपी के लोग आपस में लड़े लागेला। एकरा चलते हम वीडियो के देतानी आप सभी के बीच। तो पूरा वीडियो को वॉच करी और वीडियो को देखी और समझी कि दोनों में भोजपुरी के बादशाह कौन, आज हम क्लियर कर देतानी। बहुत सारे यूट्यूबर्स बाड़न जौन कि यूट्यूब आप सभी उनकर देख के कोनो आप सभी के फायदा ना होला, लेकिन हमार यूट्यूब आज दोनों के विवाद के आप सभी के बात हम क्लियर ही कर देम कि ये दोनों आपस में खाली व्यू के चक्कर में लड़े सन, आपस में लड़े सन। आप सभी क्लियर हो जाए, ये वीडियो के माध्यम से आप सभी के एकदम क्लियर हो जाएगा कि दोनों के भोजपुरी के सलमान खान कौन है और भोजपुरी के जौन शेर कौन है, भोजपुरी के किंग कौन है, आप सभी के वीडियो में क्लियर करम और बता दी ई कोनो लड़ाई के कोनो मकसद नहीं के। और केहू भी जौन ई विशाल सिंह जाके उनकरा के समझावन बोलवन कि पवन सिंह के खिलाफ वीडियो नइखे बनावे के। एकरा चलते आजकल भोजपुरी में बहुत ही तहल्का मचल बाटे। आप सभी के क्लियर कर देतानी कि भोजपुरी में शेर कौन है, भोजपुरी के जे सलमान खान के बा, इहे मेन जड़ इहे बा। जैसे ही उनकरा के समझा बुझा के विशाल सिंह गौवन ओकरा बाद से फिर महेश पांडे लाइव अवन। लाइव अइला के बाद बहुत सारा कुछ विवाद कर दवन और विवाद के करलिया के बाद जौन कि उनकरा के मारे आइल लोग अनैथा-वनैथा का बक दवन कि हाँ, हमरा के मारे आइल लोग चाकू लेके, बंदूक लेके, का लेके आइल लोग मारे। आप भी सोच सकतानी कि अगर उनकरा के मारे आइल तो एगो चाकू लेके आइल, एगो इशारा का एगो उनकरा पे आदमी काफ़ी बाड़न। काहे से कि 15 को कोनो लेके ना आई उनकरा के मारे। सबसे पहिल के बात कि महेश पांडे जी बहुत आप झूठ बोलतानी और वीडियो में क्लियर भी करम कि ओकरा बाद ई जब विवाद हो गई ओकरा बाद से अखिलेश कश्यप बहुत सारा यूट्यूबर्स हवन जौन कि उनकरा पक्ष में, महेश पांडे के पक्ष में वीडियो भी बनावतारन और लगातार ओकरा बाद से जौन उनकरा जौना खातिर महेश पांडे वीडियो बनावेलन, जौन उनकर एक्ट्रेस के नाम बाटे, एक्टर के नाम बाटे उ खेसारी लाल यादव, वो भी लाइव अवन तो हेतिये कहतारन का एक आदमी के बोलला से केहू भोजपुरी के सलमान खान ना हो जाई। सलमान खान बने में 20 साल 30 साल मेहनत करे के पड़ेला, एकरा खातिर पब्लिक के प्यार पावे के पड़ेला। तो यही बात के हम लेके वीडियो बनैनी है कि ई आके बोलतारन का कि मतलब ई आके बोलुअन आपन जौन कि राजपूत और यादव में राजपूत और ब्राह्मण में झगड़ा लड़ावे के कोशिश कवन, लेकिन ए बेरा लोग पब्लिक के बुर्बक नइखे, अच्छा खासा समझदार भी हो गइल बिया। आपस में काहे लड़ी लो, एकनी के दुनू सन के झगड़ा हटे, आपन ई समझसन। तो रउआ सन के बता दी कि ई वीडियो हमर देखतानी ओकरा बाद से खुद एगो लास्ट में अभी हम वीडियो अपलोड करम। ई वीडियो के माध्यम से रउआ समझ सकतानी कि भोजपुरी के सलमान खान कौन ह और भोजपुरी के ई कौन ह। ठीक बा? एक आदमी के कहला से ना पूरा ब्रह्मांड कहतिया कि भोजपुरी के सलमान खान ये हवन तो ये हवन। आप सभी वीडियो को पूरा वॉच करी और आज के बाद कबो फिर रउआ सभी सन के कोनो खोजे के जरूरत नहीं है कि भोजपुरी के सलमान खान के ह और भोजपुरी के किंग कौन ह। तो वीडियो देखिए और वीडियो के लास्ट में आप सभी को अभी मैं बताओ तनी भोजपुरी के सलमान खान कौन ह। अगर ये दोनों एक्ट्रेस से आप प्यार करतनी, दोनों एक्टर्स के आप चाहतनी तो प्लीज चैनल को सब्सक्राइब करी, लाइक शेयर कमेंट करी और फटाक चैनल को वीडियो को शेयर करी दूसरा। काहे कि वीडियो के जितना ही रउआ शेयर करम उतने मामला थोड़ा कम होई और झगड़ा कम होई। दोनों एक्ट्रेस के प्यार करे वाला सामान्य बालो काहे से और यहाँ पे क्लियर करम, अभी हम क्लियर करम और ये वीडियो बहुत ही तहल्का मचावे वाला बा। काहे से कि अभी हम ना के कहत कि जौन 5 दिन से झगड़ा-रगड़ा होता है यही खातिर कि भोजपुरी से खेसारी बड़ की पवन बड़, खेसारी बड़ की पवन बड़। तो वीडियो का पूरा इंतजार करी, लास्ट में रउआ लोग अभी हम बताएम और पूरा प्रूफ के साथ दिखाएम। पूरा प्रूफ पन्ना चिट्ठा लेके हम खोल देले बानी कि आप सभी के बता दी कि आज हम क्लियर करके ही रहेम कि भोजपुरी के किंग कौन है और भोजपुरी के सलमान खान के ह और भोजपुरी के सबसे बेस्ट एक्टर के ह। ठीक बा? तो चली वीडियो को शुरू करतनी। अब वीडियो कइला के बाद, वीडियो खत्म होला के बाद चैनल के जरूर सब्सक्राइब करेम और प्यार दुलारे चैनल के दी और बता दी कि आप सभी के कि आप सभी ये चैनल के जो नाम है, नया चैनल हटे हमारा अभी, ई चैनल विवाद के खत्म करे खातिर चैनल बनल बिया, ई ना कि विवाद के बढ़ावा देवे खातिर। आप सभी क्लियर होकी और वीडियो को पूरा वॉच करी और वीडियो इली देखी। भोजपुरी का सलमान खान कौन है? अकॉर्डिंग टू भोजपुरजिला.com, भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में पवन सिंह को भोजपुरी का सलमान खान कहा जाता है।
भोजपुरी का किंग किसको कहा जाता है? अकॉर्डिंग टू माई एजुकेशन बॉक्स, किंग ऑफ भोजपुरी इंडस्ट्री, भोजपुरी का बादशाह कौन है? पवन सिंह अपने भोजपुरी गाने के वजह से सिर्फ बिहार और यूपी में ही नहीं बल्कि पूरे भारत में जाने जाते हैं और इनके गाने पूरे भारत में सुने जाते हैं। पवन सिंह का लॉलीपॉप और पुदीना गाना भारत समेत पूरी दुनिया में मशहूर है। इस गाना से लोग भोजपुरी इंडस्ट्री को जानते हैं।